नमस्कार, जय जोहार, मैं हूं प्रकाश अवस्थी, यानी आप मन के शायद अगला का टूरा रिक्शा वाला। संगी हो, एमएम स्टूडियो कोरबा, ये चैनल ला आप अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो, काबर कि बहुत ही खूबसूरत गाना बनत हे छत्तीसगढ़ी और बहुत सारा हमर लोकगीत अलग-अलग, एमा बहुत सारा आप ला चीज देखे बर मिलही जो छत्तीसगढ़ी से ओतप्रोत है। तो आप अगर सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के बटन। नवा मंदिर मा कलश नइ हे रे, ए कलश नइ हे रे, सना नना मोर, नौ दिन होंगे तोर दरस नइ हे, ए दरस नइ हे रे, अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। तेरे को बिकट सुरता करता हूँ फलानिन, मेरे बात को लबारी झन समझना। अउ खांस रहा हूँ सर्दी में, इसे कोरोना की बीमारी झन समझना। ये साले कोरोना ह असकट कर डारे हे, परेशान हो गया मैं तो। तेरे सुरता में दिल मेरा बगिया गया है, ए फलानिन, के तेरे सुरता में दिल मेरा बगिया गया है और दिन भर खटिया में बैठे बैठे पाछू मेरा अगिया गया है। काबर मैं तोला मइके भेजेंव? साला, जेन दिन मैं तोला मइके भेजेंव, ओकर अगले दिन सरकार लॉकडाउन लगा दिस। तैं फंस गेस वहां, मैं फंस गेंव इहां। फलानिन, where are you? I am damn missing you. I beg to say that XYZ do does D. फलानिन के फोन आ गे। हेलो। हेलो, का करत हस? मोला मीठ लागे रानी, मीठे मीठी बोलना है तोर। का करत हस कहत हंव त गाना गात हस। ले ले, समझ गया। कोरोना के मारे परेशान हस ना तहूं ह। सुन ना, एक काम करों का, मैं तोला लेहे आवंव। पगला काबर? लॉकडाउन चलत हे, नहीं जानत हस का? 2 दिन बर आए रहेंव, 15 दिन हो गे, बाहर निकले नहीं पात हंव। घर म घुसरे घुसरे आधा माथा खराब हो गे। मोला ठीक लागत हे। काबर? एक तो तोर मसर मोटी पसंद नहीं आवय मोला। अभी आघू म रितेस न तब बताते। पगला गे हस का? कैसे आबे? साइकिल से आहूं गोरी, साइकिल से रे, नेवरा से जांजगीर तेरे लिए। बाहर निकल के देख, पुलिस अच्छा खातिरदारी करत हे। अरे त पगली, लुका लुका के आहूं ना मैं हा, खेत खलिहान तालाब पार होते हुए। तो 100 किलोमीटर तक साइकिल ले आबे? तोला एक बार में समझ नहीं आवत हे का? नहीं आना है मतलब नहीं आना है। वैसे तोला ए घर के सुरता आवत हे धन नहीं आवत हे? बिल्कुल नहीं आवत हे। अउ काबर सुरता, एकदम खुश हंव। अउ वहां तोर माँ के किचकिच रोज रोज के, भात रांध दे, बर्तन मांज दे, एला कर दे, ओला कर दे। अउ अभी का करबे? अभी रामायण देखा। रामायण देखबे रे सुरपणखा। अपन जबान ला काबू में रख, घटोत्कच कहीं के। सको मैं। अउ उहाँ के लइका पिचका मन के का हाल चाल हे फलानिन? अरे यार, इहाँ के लइका मन तो दिन भर मोबाइल में घुसरे रहिथे, पता नहीं का करथे ना का। अइसे? अरे त तैं अपन मोबाइल म फेमीसेफ एप्लीकेशन इंस्टॉल कर ना। अरे आजकल इंटरनेट के जमाना म मोबाइल मन म काय काय आलतू फालतू आंय बांय चीज भराय हे जाने, अउ लइका मन बेधड़क ओकर इस्तेमाल करथे बिना रोक बिना टोक के। न चाय मिला, न बीड़ी मिला। अरे रोगहा कोरोना, एकर मारे मेरा शौक भी पूरा नहीं हो रहा है। भगवान, गुड़ाखू बस को बैन झन करना भगवान। जय जोहार संगवारी हो, मैं कुणाल छत्तीसगढ़िया। अगर आप मन ला ये वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झनिच भूलिहा। अउ अगर आप अभी तक मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहा तो सब्सक्राइब करा सट ले और बेल आइकन ला दबावा खट ले। छत्तीसगढ़िया जादूगर। हरे हरे, हरे हरे।